खुशी है? हाँ बाबू। अब बेटी सफाई कराएंगे। और? ठीक से कर ले, न्यू मैं काम पर चले जाऊँ। काम पर बाबू, रोटी तो खा जाते। और रोटी तो बेटी दोपहर में आए खा लूंगा, रोटियां ने के हो रहा। नू तो है ना कि थारी तबीयत ठीक रहे है, पैदल आओगे पैदल जाओगे, वो तबीयत न खराब होगी। कोई बात ना बेटी, हार जाऊंगा ना तो आराम कर लूंगा थोड़ी बहुत देर। अर न्यू है, गोली गला ले रहा हूँ, मैं ले लूंगा उठा। बाबू, बिना खाए तो गोली भी सेध देंगी। तम मन्ने बेटी ना मानते के? ना बेटी, या क्यूकर बात करे तू? तो है मेरे सब किमे, और कौन सा है? तो सही कहूँ ना, तुम रोटी खा के जाते और मन्ने बेरा काम पे कोई ठाली ना बैठन दे, सारे काम करवाओगे। लाडो, काम करावांगे तो पीसे देंगे आपां ने, वो के फ्री में करवावां हैं। और मेरी लाडो खातर सांझ ने मैं खर्चा पानी ले आऊंगा, तो आपां ने सारी चीज लेणी बेटी, चून भी लेणा। या तो है। हाँ, तो मेरे पास काका, राम राम। राम राम बेटा, ठीक सै खुशी? हाँ। ठीक है, ठीक सै। हाँ, ठीक सूं। तेरी सुना। कर ले बेटी काम तो, कर ले। हाँ। तेरी सुना। बस ठीक ठाक भाई, काम पर जाऊंगा। काम पर? हाँ। अच्छा, चलो भाई, काम तो करना ही पड़ेगा। और के करा तुमने? करे मैंने। हाँ। ये छोरी से भाई यार, कै दिन करेगी रे? या ब्याह थ्या जाएगी ना, तन्ने तो घर खाणना होगा। चंद्रपाल, तू किसी बात करे है? के कहना चाहो? मेरे समझ में कोनी आ रही। पवन, मैं जो कहना चाहूँ ना, वो समझ। इतना अनजान ना बने और बैठते तो बात करनी है। चंद्रपाल, के बात करेगा भाई तू? हाँ? यार, मैं काम पर जा था। अरे, काम पर तो चले जाइए। फिर? पर नू सै ना, घर में एकला नू किस तरह काम चल रहा तेरा? क्यों, खुशी रही मेरे धोरै, मैं के एकला हूँ? मेरी बात सुन, छोरा होंदा तो दूसरी बात थी। ये तो छोरी की जात सै, इन्हें तड़के ब्याह थ्या जाएंगे। चंद्रपाल है, तन्ने कोनी बेरा, जो खुशी है ना, मेरे छोरे बरगी है। मन्ने छोरी कदे मानी कोनी ना। अरे छोरी मानी तो कौन सा, तो छोरी है, तड़के ब्याह थ्या होगा कोनी इसने। फिर ब्याह दे दे, के बात है, दुनिया ब्याह थ्या हुआ, मैं कोई न्यारा करूंगा? हाँ, फिर ये भूतवासा हो जाएगा, तू एकला उरे बता घर में। तो फिर मैं के करूंगा? तू के चाहवे है? मेरी बात सुन, दूसरा ब्याह कर ले। हैं? हैं के? चंद्रपाल, ये बावली बावली बात ना करे। अरे बावली कोनी, मैं सही राह की बात बताऊं। चंद्रपाल, मेरा बराबर की छोरी आ रही है, मन्ने शर्म कोनी आओगी के मेरे यार? अरे तो छोरे ने तो ब्याह थ्या घाल दे, बताण लाग रे तने पाछे रे। ना भाई चंद्रपाल, तू समझदार होगा, फिर या समझदारी अच्छी कोनी लागी। अरे चंद्रपाल, मेरा बराबर की स्याणी छोरी हो रही, और मैं ये ब्याह कराऊंगा, लोग मन्ने के थूकेंगे रे? अरे तड़के रोटी कौन घाल लेगा तने? रोटी देखी जागी, चोंच दी है ना तो चुग्गा भी देगा भगवान। चोंच दी है, चुग्गा दी, वा बात अलग सै, पर यो तो भाई काम कर ले ठीक से। चंद्रपाल, नंबर एक तो मेरी उम्र कोनी, और जब मैं हाँ भी कर लूंगा तो बुढ़ापा में अपनी छोरी ने कौन डोबा, मेटी देगे? पवन, छोरी कोनी, घणी बीरबानी सी हो हैं जो दुखी भी हो सै, वो भी आ जाएंगे। चंद्रपाल, मैं ऐसा काम कोनी करूँ, मेरी बेटी ने दुख हो जाएगा, तन्ने कोनी बेरा, सौतेली माँ किसी हो। अरे इससे खातर कहूँ, बेटी खातर मेरी बात सुन, धर्म का धर्म और कर्म का कर्म, एक सै मेरे निगाह में। चंद्रपाल, मेरे समझ में कोनी आंदी, ठीक है, और ये मन्ने इस ढाल की सलाह ना दिया कर तू। भाई, तेरे समझ में क्यों कोनी आंदी, बता? क्यों, दिखदा चौड़ पड़ी दिखे है मेरे यार। आज मैं किसी ने ले भी आऊंगा तो मेरी छोरी ने वो सुखी रखेगी? दो रोटी में तो ये मेरी बेटी। इस छोरी खातर कोई छोरी की सोच, मैं तने सही कहूँ सूं, दिमाग लगा। भाई चंद्रपाल, मैं इतना दिमाग कोनी मेरा, ठीक है, और ये बिना दिमाग की बात ना तो मन्ने करनी आवे, ना मेरे गैल करया कर। अरे तू छोरी ने क्यों दुखी राखे से, बता, हैं? मैं? और? चंद्रपाल, मैं क्या दुख दूं छोरी ने? अरे यह दुखी से बेचारा, सारा काम यह करे से। आज के माँ आगी ना, तन्ने सुथरी ढाल तो रखेगी, इन्हें लखण भी लाओगी, हैं, सारा काम सिखाओगी, अगले घर जाएगी ना तो सुथरा काम करेगी। तो यह बात कोन सोचता? चंद्रपाल, इस बात की के गारंटी है, अगर जो कोई दूसरी आओगी तो मेरी बेटी ने ठीक ठाक रखेगी? मेरी बेटी ने दूणा दुख हो गया तो? अरे वा ठीक रखे, वा खुद दुखिया से, वा घर में तेरा आगे न है ना, न्याल हो जाएगी। अब भाई मैं तो बढ़िया घर में आगी, और तन्ने भी राजी रखेगी, छोरी ने भी राजी रखेगी। ना चंद्रपाल, ना, बस मन्ने मजबूर ना करे। अरे मजबूर कोनी, मैं सही कहूँ तन्ने, छोरी की सोच ले, देख ले भाई, मैं जा सूं, और या बात तन्ने सोचनी से, और तन्ने यो ब्याह करना ही पड़ेगा। ना, मैं कोनी करूँ, ठीक। ना, ना कोनी। बस इस ढाल की सलाह आगे देनी भी ना ही। ना भाई, मैं सही कह के जा हूँ, और छोरी की तरफ सोच ले, यह कह के जा सूं मैं, ठीक से? कौन? चंद्रपाल कह तो ठीक है, जो तेरे किमे हो गया तो तेरी बेटी का कोई नहीं है, ये एकली डला ही रह जी। पवन, यो काम तो तू कर ले, कोई बात कोनी, दुनियादारी है, दो आच्छी कहणी है तो दो न्याऊ भी कहणी है। और नहीं तो खुशी के बारे में सोच ले। ठीक है चंद्रपाल, गलत कोनी ना पवन, तन्नै आज गलत लाग्या है, कई काम ठीक हो जाए। हाय खुशी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ, तू बता। हाँ, ठीक सूं। मैं कर लिया काम? हाँ, काम तो मन्ने तो कर लिया। तन्ने कर लिया काम? मेरी तो माँ ए कर दिया करै, मैं तो धक्के तै बेशक कर दूँ, नहीं तो मन्ने वा काम ना करण देंदी। तू तेरी बता, तेरा हो गया काम? हाँ बेबे, ठीक है, किसे कै माँ हो तो काम करवाए दे। खुशी, तेरा बाबू काम कोनी करवावै तन्नै? तू तो याणी है, करवाणा चाहिए था उन्नै काम। ना बेबे, मैं ना करवाती मेरे बाबू पै काम। मेरे बाबू तो चेजा पै जा ना, उठै तै थक जा कती, तो घर नै आके काम थोड़ी ना करवाऊंगी। ना, नू तो तू ठीक कहवै है, ताऊ नू भी घणा बीमार सा रहवै है। के करूं बेबे, मेरे बाबू बीमार तो रहवै है, पर मानै भी तो कोनी किसे की। मैं रोज कहूँ, बाबू खा जाया कर, बिना खाए चला जा है। एक बात तो है खुशी, ताई जाए पाछै ताऊ माड़ा घणा हो गया। वो तो बेबे आदमी होए जाए जब दुख पड़े। दुख तो होए जाए बे, ताई के जाए पाछै भी ताऊ कितना हार सा गया है। कोई ना, तू कर ले काम, मैं जाऊँ घरां। ना बेबे, मेरा काम हो गया, बैठ के चाय पीवांगे आपां, बात करांगे, इतने फिर मेरा बाबू आ जाएगा अर मेरा भी जी लाग जाएगा। तन्ने के चाय बनाणी आवै है? ना, इब मन्ने सब किमे सीख लिया। अच्छा, चल ठीक है फिर। तो एक कर ले तू काम इतना। क्यों जा, क्यों बैठ जा। ना, मैं आड़े हूँ, तू कर ले। टोपिया भीतर है, आ जा। चल। सुणै है के? हाँ, के कहो थे? बैठ जा। कहूँ था के सैनी, अपना डर तै डरूँ मैं तो। क्या का डर है? डर तो तन्नै बेरा ही है। अक पहले मेरे एक बेटी है, अर तेरे तै बता भी राखी है। बस यो डर सै अक मेरी बेटी नै दुख ना हो जाए। अच्छा, बेटी थारी, मेरी कोनी वा? सैनी, बस मैं या चाहूँ हूँ, अक तेरी इसी सोच होणी चाहिए। जै इसी सोच राखेगी ना, तो न्यू समझ ले मैं पार उतर जाऊंगा। स्याणा, मेरी तरफ तै तो थाम नौ हाथ की सोड़ में सो, कोई शिकायत कोनी होगी। खुशी मेरी बेटी है। चलो ले, ठीक सै, तन्नै यो कह दिया ना, तो न्यू समझ ले कि मेरा एक बोझ सा उतर गया। नहीं तो मैं तो न्यू सोचूं था अक भाई, यो भाईचारा है, कहणा तै काम कर तो लिया, मेरी बेटी मेरी दुखी रह गई, सुखी रही। चलो, अच्छी ये बात है, मैं तो या चाहूँ, अक तू मेरी बेटी कम तेरी मानेगी, है ना? म्हारी बेटी है वा, दोनुआं की। हाँ। और थम चिंता ना करो, थारा काम करो सुथरी ढाल, घर की चिंता जमा भी ना करो, मैं आप संभाल लूंगी। सैनी, जब तू घर नै संभाल लेंगी ना, तो मैं तो कमाण का ही रह गया, बस कमाए जाऊंगा मैं तो, है ना? ठीक सै ले, ठीक है। चाय पियोगे? चाय तो मैं पी लूंगा। हाँ। फिर न्यू बता, खुशी तै तन्नै बात बूत करी है, भोली है बेचारी, किमे काम जै ना आवै ना, अर ना बोलण का बेरा, तो बुरा ना मानिए उसका। बुरा कोनी मानूं स्याणा, मन्नै बेरा है, जिस बालक की माँ मर जा नै, वो भोला ना होते हुए भी समझदार हो है कि वो सोचै सारी, किसनै के कहणा है, के ना कहणा है, डरै है, दबै है, बालक है। बस। फिर चिंता ना करो, मैं उसनै, हाँ, बहुत सुथरी ढाल समझाऊंगी, मेरी बेटी है वा। ठीक बात है। और दूसरी बात, यो महसूस होणे ना दिए अक उसकै माँ कोनी। क्यों, माँ तो तू सै ही। थाम किसी बात करो हो, थाम या बात कहोगे? मैं तो डरदा करूँ, क्यों मन्नै सुण्या है लोगां तै, अक सौतेली माँ जे है ना, तो ये बालकां नै दुख देवै है, दुखी करै है। बालक रोंदे आणे मन्नै देख्या है कई बार, अक बालक गालां में धक्के खांदे हांडे जा है। कई बार तो अड़ोस पड़ोस में रोटी खाण जा। थाम न्यू ना करो। कई बार रोटी भी कोनी देण दे उन बालकां कै लात। खुद मन्नै अपणी आंख्यां देख्या, उनकै मारै है। कोई बात कोनी, सब एक से ना होवै। अर थम मेरी तरफ तै चिंता ना करो, मन्नै कह दी जब, खुशी मेरी बेटी है। ना, ठीक है, बस ये क्या ना चिंता करो थम। अर बताऊं, यो आंख्यां में पाणी तो बस बेटी का बाप सूं ना मैं, जब आ जा। बालक खातर होया करै माँ बाप नै। हाँ, इब के करै खुशी? खुशी भीतर बैठी है, नहाई थी। मैं न्यू बोली, बेटा नहा ले, सूट ल्याई थी मैं उसका सीम के नै। चलो, ठीक है। ऊपर आया। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक सै, कर ले घर का काम है। ठीक सै। हाँ, मैं जाऊँ काम पर। हाँ, जाओ। ठीक है। रोटी दिन में आड़े खा जाइयो। ठीक, आ जाए दोपहर में। बेटा खुशी, क्या करै तू? किमे ना माँ, पाणी गरम करूँ थी। बावली बेटी, मैं आपे कर लूंगी। क्यां तै करया करै तू काम? क्यों माँ, काम करण में क्या दिक्कत है? बेटा, मैं रही काम करने, तू पढ़ाई पे ध्यान दिया कर बस। मैं नू चाहूँ तू पढ़ लिख के कामयाब हो बस। तो माँ, मैं पढ़न भी लाग रही हूँ, साथ के साथ काम भी करूँ हूँ। बेटा, मैं रही काम करने, तू सिर्फ पढ़ाई पे ध्यान दिया कर खुशी। माँ, मैं पहले भी तो काम करा करती, अर इब तो मेरा काम कम और हो रहा है। बेटा, पहले करया करदी, और जो थोड़ा बहुत इब करे है ना, वो भी नहीं करेगी। मैं करूंगी खुद सारा काम। क्यों माँ, अकेली ना दुखी होगी तू? बेटा, मैं किमी दुखी कोनी हूँ। अर तू के चाहवै है? लोग तेरी माँ ने नू कहवै, अक सौतेली माँ है, छोरी ने काम के लगाई रखे है। तू मने माँ कोनी समझे के? माँ, एक बात बता, मैं थारे पेट ते जन्म लेती, जब थम मेरे पे काम ना करवाते? तू किसी बात करे खुशी? फिर माँ, लोगां का काम है कहना, उन्हें कहने दो। तू मेरी बात सुन, तन्ने बहुत दुख देखे, मन्ने बेरा बेटा। ठीक माँ, फिर दुख देखे। मैं मेरी बेटी ने दुखी कोनी देखना चाहूँ। मैं न्यू चाहूँ मेरी बेटी कामयाब हो। माँ, मैं कामयाब हो जाऊंगी, मैं थोड़ा बहुत घर का काम में दुखी कोनी होती, मैं राजी हो रहूं कि भाई हाँ, मैं माँ की हेल्प करवाने लाग रही हूँ। ठीक सै, तू कोनी मानना कति भी, सिर्फ मन्ने चाह बना के प्या दिया कर, मैं चाह बहुत पीऊँ, तन्ने बेरा ही। हाँ, ये बनाऊं चाह? आई बना लिए। अरे देख, सूट तेरे पसंद आ गया के? हाँ, सोहना लागे है। अच्छा, मैं तेरे खातर न्यू ए ल्याई थी, मखा बेरा नी पसंद आओगा कोनी। ना माँ, आ गया पसंद, तू इतना प्यार तै लाई, पसंद भी नहीं आओगा? अच्छा, ठीक है बेटा, मेरी लाडो बेटा। ठीक है, मैं चाय बना ला। ठीक सै, बना ले, मैं भी भीतर कपड़े तह कर दूँ इतने। मट्टी तार दे रे ससुराल जरा। राम राम चाचा। राम राम राहुल। सुना दे। यो कद लिया? यो परसों ही लिया सूं। परसों ही लिया है। हाँ। अच्छा चाचा, एक बात था। के? तन्ने ये के फाले मंडवाए सै? के फाले? फाला तो यो सै। अरे यो तो सै। हाँ, हाँ। एक फाला और तैयार कर दिया तन्ने। क्या आला? उनका नाश क्या करवा दिया पवन का? पवन का के? हाँ, बुढ़ापा में ब्याह, कोई मतलब हुआ है? अरे तन्ने कोनी बेरा सारी बातां का। तन्ने कोनी बेरा? हाँ। फिर तू बता दे फिर के बात सै? अरे मन्ने करवाना था, घणे चौधर के फार्म भरया करदा। अर ये ब्याह करवा सै ने, ये देगी तू लटक्का। के हो जाएगा फिर? ये वाह ने आई सै, वो मारेगी छोरी के धक्के, और उसकी खराब माटी होगी। खराब माटी तो हो ही रही सै। हाँ? खराब माटी तो हो ही रही है छोरी की। हैं, जीना हराम करवा रखा तन्ने। अरे पवन की भी तो होगी सेती। एक बात तो है चाचा, तू ताई बालां ने परे बिठाओ सै। अरे बालां की बात कोनी, वो घणा लाड सा पाका था। ना, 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 शायद तो तेरी ये मान है वा। राहुल, के बोलण लाग रह्या सै? तन्ने बोलण का ए कोनी बेरा। बाला मेरी माँ कोनी, मेरी भाभी सै वा। जो तन्ने ये करतूत करे है ना, उसका मारी कहूँ अक बाला तेरी माँ सै। तू बाला ने मेरे ताड़ में लाओ सै। बाला तो चुगली करया करे, मैं चुगली थोड़ी करूँ हूँ, मैं करूँ बढ़िया काम। यो बढ़िया काम है। अरे बढ़िया ही सै, तू देखिए तो सरी। हैं? वो छोरी ने तेरा के ठा लिया था, न्यू बता दे। अरे तू पवन की जिद्दी सै, मन्ने छोरी तै कोनी, आ तू बालक सै, तन्ने बातां का बेरा कोनी सारा। कसूता काम करे, मन्ने सारी बातां ज्ञान सै, नुए कोनी हो, मैं ओड़ जोड़ हो गया। ओड़ ना क्या, तू पहाड़ हो गया। पहाड़ हो गया। हैं? बता। मतलब ये सुथरे काम ईब तो कर ले रे, कम तै कम है। तन्ने, हैं, वो तेरी बहू भी नुए छोड़ के भाज गई तन्ने। तन्ने जितना नाज खा है ना, इतना नून खा रख्या सै मैं। हाँ। तन्ने के बताऊं? तन्ने बेरा तो आज कोनी। पेट गळ्या तो कोनी, फिर नून खा रखा था तन्ने इतना। रे, कहण की बात सै, तन्ने जितना नाज खाया, उतना नमक खा गया मैं। मन्ने ज्ञान घणा सै तेरे तै। ज्ञान सै जो दिखे ना, ज्ञान उनके खिंडे खिंडे हांडेंगे। अरे तेरा कारण। खिंडवाणे थे, जिद्दे तो करवाया था। समझा कोनी बात ने, मुँह आप वाली जिद्दी ला रह्या सै। फिर यो ब्याह करवाते थे, के दिया पवन ने? के दिया? या गुट्ठी दी सै देख। अच्छा। हाँ। गुट्ठी में बोल दिया। और के दिया रे? आम के आम, गुठलियां के दाम है, घर भी पड़वा देगा और गुट्ठी भी ले गया। अच्छा, तो ब्याह नुए हो जाए इसके, दूज बर था, कोई ब्याह हो कोनी। अरे मन्ने तो खणस काढनी थी। अच्छा, न्यू बता। हाँ। या भी मतलब न्यू कुंवारी थी कि के सौदा था इसका? अरे या छोड़ोड़ी थी। छोड़ोड़ी थी? हाँ। तो बालक बुलक इसके? इसके बालक बुलक का बेरा है कोनी। अच्छा। या एकली थी, अर मैं इसते कर ली बात, अर मैं करवा लूंगी ब्याह, मैं दिया करवा। ओ, या छोड़ के छाड़ के तो नहीं जाएगी कदे, अड़ तो ऊंच बाहर ले जा सबके में। अरे ले जा तो बढ़िया और सै। बरोबर आ कर ले अपना। हाँ, सही हो जाएगा पाछा काम। एक नंबर का। ठीक सै। हैं? ठीक सै फिर, हैं? हाँ। कदे जरूरत पड़ेगी, दे तो दियो फाला। हाँ, फाला ले जी, तन्ने के ना सै, तन्ने कदे नाटे काम है। ट्रैक्टर भी दे दिए तो फिर। ट्रैक्टर भी ले जी बेटा। ठीक सै चाचा, हैं? और मेरी जरूरत पड़े ना तो मैं भी चल पड़ूंगा। तू के करेगा? ये छोरा ने के बेरा दुनियादारी के हो सै, ये तो खाई रोटी और हैंड ले सै, इन्हें ज्ञान ने कोनी। सुना है के? के भुंडी बांस देख के करन लाग रही है। अकड़ बड़ गई इसमें। क्या हदर बढ़ रही इसका? मैं तने बेरा है, मैं तो कबाड़ पड़या है। देखूं थी जमाई भुंडी बांस आवे इसमें तो। तो बांस तो आवेगी। चढ़ गई सिर में। ले, दूध की थैली ले आ। दूध धरया ही ना था पहली भी। मन्ने के बेरा, मखा जांदे न्यू कही दूध की थैली को ले आया ना। भले चाल दो थैली। ना हो तो फेर ले आवे। अच्छा, मैं दुकान पे चक्कर काटे जाऊंगा, बार बार मेरे कुण जा जाता ना, मेरा सारा दिन तो करूँ काम, और फिर उल्टा है फिर दुकान में भेज दे तू। ना, मैं क्यों चक्कर कटवाऊंगी थमने, किमे चाहिए तो ले आया करो। चलो, एक बात और है। हाँ। मैं तन्ने या बात करूँ ना, चक्कर ना कटवाया कर, जो घर में चीज चाहिए वो तो मंगवावेगी। अच्छा, मन्ने को बता, तन्ने कितने दिन हो गया आई ने? हाँ। कदे तो न्यू कह दे, स्याणा मेरे खातर एक सूट ल्या दे। सूट मेरे पे सै, मैं काम ने खर्चा कोन करया। राम राम बेटी, राम राम। टीना, ठीक सै? ठीक सै तू? ठीक सै ताऊ। हाँ, कई दिन में देखी, के बात? ताऊ, मैं तो मेरे नानी होर के जा रही थी। ते नानी के जा रही थी? और ताऊ, मन्ने सोचा खुशी ते मिल लूं। खुशी कित तै ताई? खुशी तो बेटा ऊपर पढ़न लाग रही काम में। चलो, अच्छा, तो मिल ले बेटी, तेरी सहेली तो है। ठीक सै ताऊ। जा बेटी। ठीक सै बेटा। देख ले, या छोरी बहुत दिन में आड़े देखी है मन्ने। हाँ, मन्ने भी एक बार ही देखी, हाँ, आया पाछे, अर इबे देखी आज, उस दिन पाछे। मैंने सोची, कदे मेरा आया पाछे ना आंदी हो। ना, इसी तो कोई बात कोनी, फेर न्यू है अक या खुशी तो काम में लागी रहंदी पहले, हाँ। हाँ। और या छोरी आंदी भी होगी, तो खुशी ने इतना टेम कोनी मिला है। हाँ, फिर दूसरी बात ने फेर छोरी तेरी ही जात सै, माँ बाप भी इसे लिकड़न दे हैं। सही बात है। है ना? और दूसरी बात एक और है इसकी, खुशी की माँ मर गई थी ना, हाँ। जिद पाछे छोरी आके बैठ जाया करदी, खुशी तै बोल बतला लिया करदी, खुशी न्यू बताया करदी, बोले, "बाबू, टीना मेरे धोरै आ जाए, मेरा जी हाला कर रहा है।" तो छोरी ठीक सै यार, है ना? हाँ, ठीक ही है। हाँ। एकली समझ के ना, इतना सहारा दे बालक ने। अरे, तो सहारे की जरूरत घणी तो है। मैं तो कहूँ, मालिक है सहारा। एक बात तो है, माँ बेटी आपस के प्यार में मन्ने जमा भूल गई है। आया एक जोटा मन्ने खड़े न न्यू कोनी बूझदी, स्याणा रोटी आटे में रोटी पानी खा ले, हैं? कह तो बेटी ने जाणै है और माँ बेटी ने जाणै है। के करूं तो इबे? अर थमने भूल गए कड़े, टेम पर रोटी, चाह, पानी, सारी चीज मिले है। किमे शिकायत हो तो बता दो मन्ने और। शिकायत है मन्ने, एक जोटा खड़े न रोटियां कोनी बूझदे। शिकायत कोनी यार, छोटी शिकायत है के? हाथ मुंह धो लो पहले, अक न्यू खा लोगे? अच्छा, हाथ मुंह धोने पड़े, मैं तो है ना जानी, पहले रोटी खा, पाछे नहा धोई करे। क्यों, पहले पेट में किमे होगा तो साबण सुबण भी ढंग से लगा दूंगा। ना तो पाछे लियो, रोटी तो हाथ धो के खानी पड़ेगी। ऑर्डर है? ना, ऑर्डर कोन्या। और? फिर साफ सुथरे होने चाहिए ना हाथ, रोटी खाओ, बीमारियां तै बचे रहांगे। अच्छा। और के? चलो डॉक्टर साहब, ठीक है, हाथ धो लो। आप धो लो, मैं रोटी घाल दूं। घाल दे रोटी। हाय खुशी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ, तू बता। हाँ, फोन ले आई बेबे तू तो। और मेरी माँ ने कही थी बाबू तै कि इसके खातर नया फोन ला दिए। तेरी माँ ठीक है बेबे। और रोटी राटी खा ली? हाँ माँ, मेरी तो इतनी मौज हो रही, माँ खुद घाल के दे दे रोटी, मन्ने पे काम भी ना करवाती। बुरा ना मान तो एक बात पूछूं? बोल। ये सौतेली माँ ना घणी खराब होया करै, ये मारे पीटे है, काम घणे घणे करवावे है, तेरी माँ भी इसी है के? ना बेबे, मेरी माँ इसी कोनी, मेरी माँ तो बहुत बढ़िया है। हाँ, कदे तेरी माँ तै डरदी तो नहीं बोलदी? ना, पागल है के? इब्बे बुलाऊं माँ ने? अरे ना ना, ताई ने ना बुलाई, मैं तो पूछूं थी। और सुना, तेरी पढ़ाई किसी चल रही है? पढ़ाई तो बढ़िया चल रही है। इब तो तू काम करदी भी ना दिखदी। तो माँ मेरे पे काम करवाती ए कोनी। ना ठीक है, नू तो सही करे, ताऊ ने दूसरा ब्याह करके तन्ने भी काम का सहारा हो गया, इब तेरी पढ़ाई भी सही होंदी होगी। हाँ, पढ़ाई तो सही होवे है। ठीक। तन्ने बेरा ना, माँ पूरा संसार रहे है। हाँ, या बात तो तै सही कहे है। और नू बता, वा जो है ना, के नाम है, ताऊ वाली छोरी, वा कौन सा कॉलेज में जाण लागी? बेबे, शायद वा सरकारी में जांदी होगी, मन्ने तो लागे। हाँ, या पीजी कॉलेज में जांदी होगी कड़े। ना, पीजी में तो कोनी। और? नू कह, वा तो डेली जा अर वा तो नए नए कपड़े पहर के जा, जींस टॉप, लिपस्टिक। माँ दुआंदी होगी। ना बेबे, मेरी माँ तो कोन दुआंदी, मैं नानी होर कती आई थी, दो तीन सूट लेके आई हूँ। अच्छा। जमाए, मैं तो सोचा मैं देख, दिखाऊंगी। मेरी माँ भी सूट लाई मेरे खातर नया। हाँ, ये तेरी माँ लेके आई है, सुथरा सूट है बेबे, जमाए सुथरी लागे। और मेरी माँ कमी ना रखती मन्ने क्यां चीज की। हाँ, नू तो कहना पड़ेगा। दो सूट और लाई मेरे खातर। मैं भी लेके आई हूँ दो सूट, तन्ने दिखाऊंगी। हाँ, देखा, काल चलांगे ना आपां पानी लेण, जब दिखाइए मन्ने, ठीक? अच्छा खुशी, मैं जाऊँ हूँ, ठीक है? क्यों? मन्ने भी घरां काम है, मेरी माँ की थोड़ी ऐसन कोनी बेबे, मन्ने घर का काम करना। क्या हो गया? तेरी माँ बीमार है के? पूछे है ना, मेरी माँ तो के बेरा बहाने करे है, के बेरा के है, सारी हाण पड़ी है। पागल है के तू? माँ तै नू नी कहा करे, बीमार भी हो रही, बहाने क्यों करेगी माँ? आहो, तन्ने कोन बेरा, एक आधी बार क्यों है करे, सारी हाण खाट पे पड़ी रहे है। क्यों, एक बात बता तू मन्ने, सारी हाण कौन खाट में लेट के बड़े नू सोचे कि हाँ भाई ठीक होगा सारा काम, कौन फंड भरेगा? हाँ, सारी हाण खाट में लेटे नू आदमी की भी देही दुख्या करे। और किसे के बस की कोनी सारी हाण खाट में लेटना। ये मन्ने तो काम करना ही पड़ेगा। तो काम तो क्यों रोवे है? माँ तो अच्छा है के काम? चल ठीक है, फिर बात करांगे, पानी लेने चलेंगे ना, उस टाइम पे, ठीक है? ये मैं जाऊँ, मन्ने घर काम करना। ठीक है, जा। देख, कितनी पागल है, किसी किसी बात करे है। ए, वो म्हारे घर ने जा, तू बाहर ने उरे ने है। फेर माँ तो टकरेगी या। जान दे। हाँ। भाई। हाँ, बोलती है कोनी। क्या हो गया? माँ कड़े गई? माँ तो पानी लेने जा रही है। पानी लेने जा रही है? हाँ। किधर? माँ तो न्यू कह गया था, मन्ने उड़े जाना भी है पाछे। किस जा गया? ओए, एक काम कर, मैं टाल कर दूंगा, तू चला जा, मन्ने दुकान पे जाना है, बालक संभाल लूंगा। किधर है? तेरी छुट्टी कै बजे होगी कॉलेज की? 2 बजे होगी। 2 बजे होगी ना? रोहतक चला जाइए। रोहतक क्या करीब? तेरी भाभी ने ले आइए, देख कै दिन हो गए, माँ भी दुखी हो रही है अकेली काम करती। भाई, अपना कौन जा, सीधी बात ये है। क्योंकि यार, मेरी मजबूरी सुन, 10 बजे कॉलेज जा मैं, जाडा का टाइम। भाई, तेरा कसूता काम से, हैं? सीधे जवाब देने लगा तू तो, कोनी जाया जा। सीधे जवाब वाली बात क्यों होती है यार? मैं तो बताऊं हूँ। तू एक बात बता, तेरे तै कदे हमने जबरदस्ती करी किसी चीज खातर, हैं? जितने रुपये मांगा है, उतने रुपये देऊं ना तने। फिर वो तेरा फर्ज है भाई। अच्छा, फर्ज से तो तेरा फर्ज यो भी, जो मैं कहूँ वो मान भी लिया कर। ठीक है भाई, फिर लिया हमारे बिल में। ठीक से? ठीक से भाई, ले आइए, आते तक ले रुपये दे दूंगा मैं। फिर कॉलेज में ना जाऊं मैं। कॉलेज में ना जावे? हाँ। फिर यो कौन सा ठठोरा दिखावा तू? भाई, फिर एकेडमी में कौन जा जाएगा? तन्ने तो रासे बिठा दिए भाई। 2 बजे बाद फिर एकेडमी का टाइम हो जाए ना। कसूते जवाब देने लग गया। जवाब क्यों दे भाई, जो है वो बताऊं मैं तो। के बताओ तू? अरे हम घर में किम्मे कोनी थे, हैं? तेरे खातर घर लुटान लाग रहे हो। 1 लाख रुपये लगाए थे कॉलेज में, हैं? और एकेडमी कितने रुपये दिए? 50,000 रुपये दिए हैं। तेरे खातर करते होंगे, काल ने ब्याहणा भी है तू। जवाब देने लाग रही है। ठीक है। कित जाई बे? मैं कौन है? ले, थोड़ी बात कह दी तो मुंह बना लिया। टाल कर दिए, मैं अपना आप ले आऊंगा। ए भाई ने खड़े खड़े कई दिन हो गए। सुंदरपाल है? हाँ, पवन है। हाँ, आप पे आप के बतलान लग रहे हैं। आप पे कई दिन हो गए, जाड्डे में खड़्या, मैं बैटरी बैटरी देख लिया। तो जाड्डे में खड़ा क्यों रखा? चला लिया करो। जाड्डे में कड़े चलावां, खेत तो सारे बो रखे से। ले, ठहिए बतेरे लाग रहे हैं मेरे, कितना कमा लो, कमानिया होना। ठहिया कौन लाग रहा, हम तो हमारा घर घर का करा, हम किराया भाड़ा कौन कमाया करया करा। अच्छा। हाँ। तो रुपये चोखे हो रहे हैं। खूब है, चाहिए तो बता दिए। चाहिए तो रुपया ना कौन नाटे मेरे यार, रुपये कितने दे दे से? हाँ, बस, रुपया खतरा है के? ना, मैं तो हूँ आया था, फिर तो इन्नू का घणे हो रे रुपये तो माँ भाई दे दे, मेरे पर दान ठीक से, अपना घर का काम चलाना तो खूब से भाई। चलो ले, ठीक से। और सुना, के ढंग से? बस मौज हो रही है, बढ़िया काम हो रहा है। बढ़िया तो कौन लग गया यार, उदास सा हो रहा है। बावला हो रहा है, मैं उदास क्यों हूँ? मैं तो ठीक से जमा। ना भाई, अरे। ना, हाँ। वो राहुल नु कहता, छोरी ने दुखी रखो तम यार, के करो तम? फद्दू बात ना करे सुंदरपाल, देखिए, अब अंड बंड नहीं मारेगा, ये सुहाव कोनी, ठीक है ना? सुहाव के उस छोर पर नु का सारा काम कराओ सर, वो कौन का है? वो तेरे ल्या के दी बन्नो ने बैठाई रखे से, तू जमा ध्यान कोनी दे रहा। तेरे ती किसने कही? राहुल ने कही? राहुल ने। साची का है? साची। झूठ तो नहीं बोला है? तो बूझ ली राहुल तै। राहुल तो क्यों बूझ ले, मेरा घर को रंधा, मेरा घर आए, देख लियो, इसी बात से तो कि मैं। तो घर का तो ध्यान कोनी दे रहा तू, तू तो बस अपने काम पर चल्या जा सर, वो ब्याह दिया बस, तन्ने तो छोरी का नहीं ध्यान कोनी। छोरी का नहीं पूरा ध्यान है मन्ने, जब आऊँ हूँ ना मैं घरा, तो पहले छोरी तो मिलूँ हूँ। और छोरी नु कहा, "बाबू, मैं न्याल हो रही हूँ जमा, तेरी माँ की मैं कौन करनी मना।" फिर वो नुए कह था, बिना बात। मन्ने की बेरा, नु कह था ना कह था, वो तो तन्ने बेरा है। ना भाई, किम किम बात से, किम बात नहीं हो तो नु कहे कोनी अगला। भाई, देख, उसका तो मन्ने बेरा कोनी। और मेरे घरा फिलहाल जमा सुख मौज से, बल्कि छोरी तो न्यू कहती है कि बाबू बोल्या, मेरी माँ मन्ने काम में कोनी करण दी, सारा काम तो आप करे है, और मैं तो पढ़ाई करूँ। और बल्कि सही पूछे ना, तो 13,000 रुपया का फोन भी लेके दिया है। वो अब मैं बताऊँ, डरदी कोनी कहंदी होगी, कहते बाबू ने कह, तेरे बाबू माँ की और मेरे लेके तन्ने धमका दे। पहलड़ी बात कोनी भाई, पहली छोरी रखा करता, उस तरह रखता कोनी। तन्ने देखी है? मन्ने तो कोनी देखी, पण मैं कदे न कदे देख भी लूंगा, निन्ने मेरा चक्कर ना लग गया है। सुंदरपाल, इसी तो कोई बात कोनी, बाहर जैसी कि मैं बात सुनने में आई तो ले मैं ध्यान करूंगा। हाँ, ध्यान करिए। क्यों, मन्ने तो जिकरा सुनया है, जिद बताऊं तेरा आगे, अब मैं बता दूं, काना में काट दूं, ना तड़का नू कह दिया भाई, बताई कोनी तने। सुंदरपाल, या हो सके है बात, अगर भाई छोरी मेरा आगे ना बतावा? डरदी कोनी बतावे, भाई जाने, तू बता देगी, अरे, यो तने पिटेगा, माँ की मेर ले लेगा। अच्छा रहा। हाँ। अरे सुंदरपाल, मेरे तो भूल का थप्पड़ हला रहा था, मैंने सोचा था, अगर छोरी राजी राजी बोलै है अर वा भी राजी राजी बोलै तो छोरी ठीक सै मेरी। वो उसतै धमका दी होगी, अक किमे कह दी ना तो घेटी नै काट दूंगी, जिद कोन कह दी होगी छोरी की तो। चंद्रपाल, सौतेली माँ इसी हो? भाई, इसी हो सैं, कोई सोया में एकाधी भली लिकड़्या तो लिकड़्या हुआ, ना तो न्यू कहा करें भाई, मौसी तो चून की भी बुरी। के सोचण लग गया? ना चंद्रपाल, सोचूं था के यार, मेरे तो न्यू समझ ले घोड़े ए दौड़ गए यार भीतरले में। मैं तो सोची तो किमे और थी, अर या तो किमे उल्टी बणती आवै मेरे यार। अर भाई, मैं तो तन्नै बताई सै, जैसी सुणी उसी बता दी। मैं कहा, क्यों लुकावै है, फेर न्यू कह दे मन्नै बताई कोनी। हैं, तो चेत करिए थोड़ा। चेत तो भाई करणा पड़ेगा, न्यू काम कोन चालै चंद्रपाल। और के, ये बालक है तेरे, छोरी एक ए सै बता, और के, 100 बालक सैं तेरे? एक हो चाहे दो हो, चाहे 100 हो भाई, बालक तो सारे प्यारे हो माँ बाप नै। हाँ। अर मैं तो तेरे धोरै आया तो न्यू था, अक माले राजी खुशी मिल के आवांगे, बोलांगे, बतलावांगे। अर तन्नै तो मेरे ती बताई, आज न्यू समझ ले मेरी आँख खोल दी मेरे यार, मैं तो आँख मूंदे बैठा था, मेरे तो दिमाग में कोन थी कि ये काम भी हो जाए। हाँ तो भाई, मेरे तो बताण का फर्ज था, मैं तो दी बता तेरे ताईं। इब आगे तेरा काम, के करणा है तन्नै वो तू जाणै। हाँ, यो काम तो मेरा ही है चंद्रपाल, मन्नै ध्यान करना पड़ेगा। हैं? ठीक सै भाई चंद्रपाल, जाऊँ मैं तो घरां भाई। ठीक सै, जा भाई। बेरा लग गया इसनै, सही चाइस दिया, जल्दी बूझेगा। ठीक सै, मैं भी काम कर लूँ। बेटा खुशी, देख, तेरा निरा कोरा हो रहा, तू तेल ताल ना घलवावै इतना, है ना? ना माँ, तेल ना डालती मैं सिर में। हम्बै ना डालती, मैं तो ताता करके ल्याई हूँ, इब घालूंगी। देखिए कितना कोरा हो रहा है। ना माँ, फिर सिर धोणा पड़ेगा मन्नै। मैं आप धो दूंगी, धोणा पड़ेगा, आलकसन। के आलकस होता माँ, फिर तन्नै बेरा डेली डेली अब सिर भी ना धोवै। मैं धो दूंगी। माँ। सिर ना धोऊं, तन्नै के करणा सै, हैं? ना, करणा तो किमे कोनी। फिर धो के बैठ जाइए। जाड्डा हो रहा यार। किमे आट कोन, घाम में बैठ जाइए, आग जला दूंगी चूल्हा धोरै, बैठ जाइए। बावली बेटी। ठीक सै, एक बात कहूँ? हाँ। बाबू तै कह के मैं बाल कटवा लूँ के? बाबू छो में तो आओगा थोड़ा सा ही। बाबू बाबू कोनी, मैं भी आऊंगी, तीखा सै ना? ना माँ, इधर देख, इतना इतना करवा लूँ, इतना इतना कटवा लूँ, इतना इतना। ए बेटी ना, बाल न्यू कोन बधै, भुंडे लागेंगे, सोहणे लागें सै। माँ, मन्नै छोरियां की ढाल रहना पसंद है। अरे, थाम मन्नै कति छोरियां की ढाल राखो। छोरियां की ढाल रहना पसंद सै? और पैंट बुशर्ट पहर के न्यू, छोटे छोटे बाल। अच्छा, तो पैंट बुशर्ट पहर लिया कर, तन्नै रोकै कुण सै? फिर बाल ना कटवाइए बेटी, सुथरे लागें मन्नै तेरे। माँ, फिर छोरा आला लुक ना आवे ना, बाल कटवाए बिना। ए बेटी, तेरे बाबू नै पूछ लिए तो, मैं तो किमे सलाह दूं कोनी, मन्नै रोले करवा दे। बाबू तै एक बार बात करी थी मन्नै। बाबू छो में आगा, तन्नै ला कटे भी दिख गए ना कितने थे, अपने हिसाब लगा लिए। मैं ठीक है। फिर बेटा, मैं तो के कह सकूं हूँ, कद तो मन्नै रोले करण लाग जा। थम बाबू नै मनाइयो ना, न्यू थोड़ा थोड़ा बाल कटवाओगे बस, घणा ना कटवाओ। अच्छा, और मैं थोड़े थोड़े नाम लेगी, तू कति छोटे छोटे करवाया होगी, मन्नै बेरा सै तेरा। तो ठीक सै, कोनी कटवा रही। और सही बेटा, सुथरे लागें बड़े बाल। मन्नै कोनी, मतलब, ये ना मेरा पाटण लाग जाए घणे। कोनी पाटैं, मालिश करवाया कर, देखिए सिर कुकर हो रहा सै। अच्छी मालिश करवा, अच्छा तेल घलवावै, फिर धोवै। एक बात बता। हाँ। बाबू तो जा था पहला काम पे। हाँ। और मालिश करे कौन? मैं तो काम में लागी रहा करती। बेटा, पहले की तो छोड़ तू, उन बातां नै याद ना करया कर इब खुशी। इब मैं रही, मेरे पे करवाया कर मालिश, सही दिन में दो बार करवा। तो कॉलेज में ना जाना रहता मन्नै। न्यू तो मन्नै बेरा तन्नै कॉलेज में जाना है, कॉलेज में जा भी बेटा, पढ़्या बिना किमे कोनी। और के माँ? ठीक सै, फिर हफ्ता में दो बार घलवा के ना, फिर तेल और सिर धो लिया कर। ठीक है। ठीक सै, मन्नै बेरा सै तेरा आलकस, देख कितना सै इब भी। आलकस कोनी माँ। और तो के है यो? बस जाड्डा, आलकस का तो कोनी। तो जाड्डा घाम में बैठ जावे, चूल्हा धोरै बैठ जा बेटा, के बात, अपने किमे कोनी लिकड़े गोष्टी। बाबू नै लेने पड़ेंगे, आज खत्म हो रहे हैं। फिर लिया होगा तेरा बाबू। फिर न्यू करां तो आपां एक भैंस मंगवा ल्यां। हैं? और कर लूंगी मैं काम। गाजर पाक बनवावांगे आपां। तो गाजर पाक तो इब भी बनवा दूंगी तेरा। भाई। कोई बात नहीं, मेरी जबान तो तुतलाती रहे। अरे ना, बाबू तै आज कह के ना, वो किताब लेणी है मन्नै। किताब लेणी? दो किताब कोनी मेरे कने। फिर तन्नै बताई क्यों ना बेटा? मैं भूल गई थी। ए बेटी, ये चीज भूलण की उसके जरूरी चीज सै। हाँ, माँ। हाँ। वा जो टीना ना है। हाँ। वा परसों बेरा तन्नै मेरे तै छात पे नै बोली। के बोली? तू तो तेरी माँ तै डरती ना बताती मेरे तै, तेरी माँ तेरै मारती होगी। मैं, तू पागल है के? मेरी माँ तो बहुत अच्छी है, मेरी माँ मेरे क्यों मारै थी? फिर तू बता दे रे बेटा, मैं तन्ने किस तरह राखूं सूं। अब मन्ने बता देती, फिर वा तो अपनी माँ के बारे में कहना कि फंड करे है मेरी माँ तो, डेली डेली मेरे पे काम करवावे है। बेटी, माँ तो माँ ए हो सै, अर वा बालक सै, उसने के बेरा माँ के फंड करे थी। ना माँ, या बात तो मन्ने कह दी थी टीना तई। बेटा, गलती उसकी भी कोनी, सौतेला शब्द इसा हो सै बदनाम। अच्छा। फिर सारे भी एक से ना होते। और के, मेरी माँ, तू तो बहुत अच्छी है। भाई मेरी लाडो, तन्ने मैं घणी अच्छी लागूं? बहुत। अच्छा, कॉलेज में ही पूछती होंगी छोरी, हाय तेरी माँ किसी है? हाँ, पूछां ना, मेरी माँ तो बहुत बढ़िया है, मेरे पे तो काम भी ना करवाती। अच्छा। और काम कित करवा? इतनी झूठ ना बोल्या करे। ए माँ, काम तो तू सुना है के? कड़े गई बेरा ना। खुशी है? हाँ बाबू। खुशी? हाँ। के करे थी बेटी? किम्मे ना, बाल बाहूं थी, काम करे थी? तेल घाल्या था, बाल बाहूं थी। काम तो नहीं करे थी? ना, किम्मे काम ना करे थी, के हो गया? सच्ची बता दिए। की सच्ची बताऊं बाबू, किम्मे काम ना करूं थी मैं तो। चलो ले, वा बात तो ठीक सै। अर मैं तेरे ते एक बात पूछूंगा, सही सही बताइए। बाबू, तेरी बेटी ने आज तक कदे झूठ थोड़ी ना बोला है, जो ये बोलेगी। चलो ठीक सै बेटी। खुशी, पहले तू मेरी कसम खा, जो मैं बूझूंगा सही सही बताओगी तू मन्ने। ना बाबू, पहले थम नू बताओ बात के है, मैं थारी कसम झूठी ना खाऊं। ठीक है भई, तो तू न्यू मन्ने बता, अब तू दुखी तो नहीं राखे तेरी माँ तन्ने? माँ? और मन्ने दुखी? हाँ। पागल हो के बाबू, माँ तो बहुत अच्छी है, मेरे पे तो किम्मे काम ना करवाओ, किम्मे भी। बैठे ने खाण ने दे मन्ने। लाडो, तू झूठ तो नहीं बोल रहा है? कदे तूने डरा तो नहीं राखी है? बाबू, तुम नू बताओ, मैं थारे ते झूठ क्यों बोलूंगी? आज तक कदे बोली झूठ? आज तक तो कोनी बोली बेटी, फिर मन्ने या ढंग लागे है कि मेरी बेटी मजबूर है निकट। ना बाबू, मैं तो किते मजबूर ना, पहला तो खुश कोनी देखती तमने मैं। फिर बेटी मन्ने ऐसा क्यों लागे है, तू दुखी है? ना बाबू, तमने किमे बात परेशान करती होगी, मैं तो दुखी कोनी। खुश है तू? हाँ, बहुत खुश हूँ। अर माँ की ओर तो टेंशन ना लो, माँ मन्ने बहुत अच्छी तरह राखे है। किसे ने कुछ कही है पापा? ना, कही तो कोनी बेटी, बस मेरे मन में न्यू होगी थी, अक मेरी बेटी दुखी तो नहीं है, क्यों मन्ने सुण्या है कि ये सौतेली माँ हो ना, ये इसी हो। है बाबू, इतना ना सोचा करो थम, ठीक सै? सारी एक सी थोड़ी ना है, या भी तो सोचो। चलो ले, ठीक सै। हाँ, एक बात बताऊंगा बेटी, अगर कोई बात हो ना, तो तू मन्ने बता दी। जब मन्ने किते बाहर बेरा लागेगा ना, तो तेरे बाबू का दर्द बहुत होगा। रही बात, उस तै डरण की जरूरत नहीं है तन्ने, मन्ने बीरबानी की जरूरत नहीं है ना, मन्ने मेरी औलाद की जरूरत सै। जब मेरी औलाद दुखी रहेगी ना, तो मेरा जीना बेकार है लाडो। बाबू, माँ दुखी कोनी करती। ठीक है बेटी, मन्ने तो सारी ढाल बूझ ली है, ना। अरे बताओ। सच्ची में थम इतनी टेंशन ना लो, क्यों ले रहे? किसे ने थारे ते किमे सिखाई है ना? ना, मेरे ते किसे ने किमे सिखाई बेटी। क्यों? फिर मैं बाप हूँ ना, तन्ने मेरा मन क्यूकर माने है, मेरी बेटी ठीक ठाक है, है ना? अरे मन ने समझा लो, थारा नू हो रहा कि भाई अपना ताऊ का भी तो दूसरी आ रही है, वा उसने पिटे इस मारी ना। हाँ, ये आई बात बेटी। ऐ, सारी एक सी कोनी होती। अच्छा, न्यू बता, तेरी पढ़ाई किसी चल रही है? बढ़िया, पढ़ाई एकदम मस्त चल रही मेरी। अच्छा। और मन्ने किताब मंगवानी थी, मैं भूल गई। किताब ला दियो मेरी। किताब मन्ने तो को लेणी आवे बेटी, मैं तन्ने पैसे दे दूंगा। मन्ने के बेरा किसी किताब आवे है। ठीक है, तू पैसे ले लिए मेरे पे और किताब लिए। कै रुपये चाहिए तन्ने? बाबू, रुपये तो 1500 लागेंगे। अच्छा, 1500? ठीक हो ना, 1500 दो मेरी लाडो ने। इसी नू डर के क्यों बोल रहा है? बोला, 1500। घणे हैं ना, 1500। हम बा घणे हैं, तेरे खातर के घणे हैं? मेरे के लाइन लाग रही है, मेरे एक तो बेटी है और उसने 1500 रुपये घणे लागे हैं। मेरी बात सुन बेटी, 1500 रुपये 3 दिन में कमा लूंगा, 500 और 500 रुपये दिहाड़ी में जाऊंगा रोज। बाबू, फिर तम पूरा दिन दुखी हो रहे हो, सारे रुपये मैं एकदम ले जाऊं, चीज अच्छी तो ना लागे ना। कुछ भी अच्छा। एक बात है बेटी, मैं कमाऊं किसका खातर? तेरे खातर कमाऊं ना। कमाओ, फिर भी घर में भी सौ खर्चे हुए हैं। किमे खर्चे कोनी, ठीक है, तन्ने 1500 रुपये ले के दूंगा मैं, ठीक है ना? ठीक है, फिर जाओ। ये मैं हिसाब करवा के ले आऊंगा, मेरी लाडो ने किताब कोनी लेणी के, पैसे कोनी चाहिए? पैसे तो चाहिए। फिर? ठीक है, मैं पहले चाय बना दूं, फिर चले जाइए। चाय पी के चले जाइए थम। जा बना ले, मानना कोनी टिंगरी भी। लेकिन इस समझ की माँ पे गई है, वा भी न्यू है, अकड़ दिखा करती, रोटी खा के जानी है, चाय पी के जाना है। राम राम चाचा। राम राम भाई, राम राम। ठीक सो के? हाँ, ठीक ठाक। कित जा था तू? किते ना, ये एक बार यो कुआड़ देखूं था, यो बंद कोनी हो था। यो तो हो जाएगा। हाँ, बताओ। न्यू कहूं था मैं, अक तू म्हारे घर आ गया था के? आ जाओ, पहला भीतर बैठांगे। ना, भीतर कोनी, आड़े बतला लेंगे। थोड़ा है काम सा, फिर मन्ने जाणा भी किधर है। चाचा, मैं थारे घर ने के खातर जाऊं था, न्यू बता। न्यू जाण ने के रे, आपस में घरां में चले जाया करें भाई, या कौन सी बात सै? ना, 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 ये भी दोबारा या चाची आई सै ना, नहीं। हाँ। मैं तो जब पाछा थारे घर गया ही कोनी चाचा। तू म्हारे घरां कोनी गया, इसका मतलब चंद्रपाल झूठ बोले है? झूठ बोले है? के कही चाचा चंद्रपाल ने? कही है के, चंद्रपाल न्यू कह था अक राहुल तेरे घर आ गया था, और वो छोरी है जो खुशी, उसने वो तली चाची दुखी राखे है। दुखी? तन्ने देख्या किमे? ना चाचा, किसी बात करे है। तो चंद्रपाल झूठ बोले है? अच्छा, यो सिर भांडा मेरा फोड़ दिया के उसने? भांडा मतलब? चाचा, थमने एक बात बताऊं के? अगर इस धरती पर थारा दुश्मन सै ना, एक तो चंद्रपाल और एक या ताई बाला, ये दो सै थारे दुश्मन। और सब तै बड़ा तो चंद्रपाल सै। क्यों, के बात? वो तेरा कद्दे भी अच्छा कोन सोचता, तेरा बुरा ही बुरा सोचा है वो। ना रे, उसने तो न्यू कही थी, पवन ब्याह कर ले दूसरा, नहीं तो बोले इस छोरी घरां माटी हो जाएगी। ब्याह क्यों करवा गया, बेरा है? हाँ, बेरा है, वो मेरा भला चाहवै था। हाँ, भला चाहवै था। उसने या बात कही है, अक ना मन्ने तो इसके 12 बाट करवाने हैं पवन के। अर या छोरी सै ना, या छोरी ना घर की राखणी, ना घाट की राखणी। खुशी। खुशी। ठीक है। चंद्रपाल का इतना भी मन्ने के बेरा थारा के पीछे के बात थी? किमे बात कोनी मेरे यार, म्हारी आपस की के बात होती, बस थोड़ा न्यू होवे किते पंचायत में जावां हां, किते माणसां में जावां हां, उड़ै मैं बोल पड़ूं हूँ, यो बोले कोनी। ना, ना, ना चाचा, एक बात भूलण लाग रहा है। के? वो जो किला लिया गया था। हाँ, किला तो बहुत पुराणी बात होगी। बहुत पुराणी बात, वो तो वा ए बात सै, पुराणी बातां ने चाहे कदे हरी कर ल्यो। ओ तेरा भला जो तेरा इतना बड़ा कांड कर देगा यो। अरे चाचा, तू भी निरा बावळा ही रह गया। उसकी बात मान के ना मेरे धोरै आया है। तन्ने नू बता, मन्ने आज तक किसके भाठे भिड़वाए हैं? बेटा, मैं तेरे धोरै सीधा कोनी आया, पहले तो घरां गया हूँ मैं। मन्ने खुशी तै बूझी है, वा तली चाची भी आज घरां कोनी थी ना, पाणी लेण जा रही थी। खुशी नू बोली, बाबू मैं तो ठीक ठाक सूं, मन्ने कोई दुख तकलीफ कोनी, बल्कि सौतेली के, बोले मेरी माँ जो असली होंदी ना, वा भी इतना प्यार कोनी करे मेरे तै। तो वा ए बात सै चाचा, ये अपना हाथ की देख ले, पांचू आंगली एक सी कोनी ना। एक सार तो कोनी, फिर वो चंद्रपाल ने बना दी, नू बोल्या राहुल बतावै था मेरा। वो तो तेरे तै बदला लेना चाहवै चाचा, मतलब 100 बात की एक बात बता दी। तो बेटा एक बात बताऊं, नू धूमा घमस नहीं होना चाहिए, जब बदला ले तो स्यामी लठ लेके आ जाए मेरे। इतने स्यामी आणी कढ़ाए हुए आदमी हैं? उन्हें तो उसकी लुगाई क्यों छोड़ के भाजी उसने, हैं? हाँ। ये बोले ना, गाम में के पला राखी है, वा तो उसके घर आ जा रही सै, हैं? फिर मैं तो, मन्ने तो बेरा था इस बात का, फिर मैं कहा, भाई, अपना है, क्यों उड़ाई उसकी खामखा में? मतलब, पहला अपना भीतरला में कोन झांके? हाँ। हैं? अक हम किसे सां। हाँ, दूसरे ने भूंडे करेंगे। मैं भी भूंडा कर दिया, थाम भी भूंडे कर दिए। आ थारे तो बदला लेवे। ना बेटा, फिर मन्ने उसकी माँ ने कहा ना, तेरी चाची थी कि मैं कहा, और ना किसी और थी। चाचा, थमने अगर इसी बात लागे तो थारा जूत मायरा सिर। ना, ना बेटा, इसी कौन सी बात सै? मैं तो देख, हाथ जोड़ के गलती ना, हाथ मतलब इसी बात नहीं की ना, म्हारा मतलब इसा करते हुए, तन्ने म्हारा घर का ही हुए रहता। बेटा, एक बात है, जब तन्ने कोई गलती करी है नहीं, तो तू माफी क्यों मांगा? माफी की रही बात नहीं। मतलब, जो भी उसने किमे, मतलब, फितूर बाड़े आपका दिमाग में, तो मैं तो उस गलती की, मतलब, माफी मांगूंगा ना। उस गलती की तो माफी उसे ने मांगनी चाहिए। और मेरी बात सुन, उस आदमी ने इतनी सोचनी चाहिए थी। तू राहुल का नाम ले है, तो राहुल के पाकिस्तान में रहे, कदे न कदे राहुल ते मिलेगा। एक बात तो ये बाप जो दोनों जने उसके धोरै जाए खड़े हो जावां, तो उसका के मुंह रहेगा रे? इतनी भी सोधी कोनी उसने। ले, अगर थम जे मान लो या चाहो हो, मैं तो उसने मतलब घिसेड़ के ल्याऊं थारे धोरै, फिर नू हम का चाचा लागे है। चाचा लागे बेटा, यो मान सम्मान जरूरी है। मान सम्मान देखो, मन्ने तो इब भी थारे चाचा चंद्रपाल ही कही। हाँ, बस अच्छी बात है, कोई बात भाई, मतलब मान सम्मान हम तो फुल इज्जत देवां हां। हाँ। कितने भी बिठा दो, ठीक सै, क्योंकि मेरा तो काम में ही हो रह गया। हैं? ठीक सै। इतनी बड़ी दुकान कर राखी है भैणी, उन्हें बताओ। हाँ, सही बात है, अपना सही बात है। यो मतलब सिस्टम नहीं चल जाएगा। यो व्यवहार के रखोड़ा रहे हो, न्यू थोड़ा रहे है। ठीक सै बेटा, कोई बात नहीं, तू दुकान पे जाएगा? हाँ, दुकान पे एक बार तो पहले एक किवाड़ ठीक करवाऊंगा। किवाड़ ठीक करवा ले, मिस्त्री ने बुला के ना। सतीश आ जा तो दिख आ जाएगा सतीश, कोई बात, सतीश अपना दरबार कोनी यार, तू कर ले काम, कोई बात नहीं। ठीक, अच्छा, अच्छा, देखो किमे अगर जाए माल थमने भी थोड़ा बहुत ही मन में किमे है मैल, तो काढ दियो। देखो, मन में मैल था बेटा, अर तन्ने न्यू समझ ले, बन्या साबण, इसा मैल तार दिया। मैं तो एक बात मैं और कहूंगा, या बात अपना दोनों के बीच में है, मेरी माँ ने अगर बेरा पड़ जाएगा ना, वा तो थमने तो बेरा सावित्री। तन्ने बेरा हुआ, तेरे चाचा का, इतनी कच्ची गोलियां खिलाड़ी कोनी। जब मैं उसकी मानू है ना, तो पहले तेरी चाची के हाथ जोड़ूंगा जाके ना। अर फिर तन्ने बुलाऊंगा। देख, ये गलती ना तो यो काम मैं करूँ कोनी। लुगाई कै मार दी सै, दीवार कै मार दी। एक मन्ने इस बात का बेरा बेटा, और वो कह रै बावली बूच संग दूसरे ही फूंकता बच जा रहा, आप वो बावली बूच कोनी ना, दूसरे ही फूंकता बच जा। काम करियो है ना। हाँ, ठीक है बेटा। ठीक सै, करवा ले। ठीक। ओके। ओ भाई, बढ़िया बेटा। ठीक। ताई, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। कोई बात ना बेटा, दूसरां की बातां पर ध्यान ना दिया करो इतना। अब मेरी बात सुनो दोनों, तेरे में अर खुशी में कोई फर्क कोनी बेटा। राह जाया करो, राह आया करो। माँ, हम तो राह जा, राह आ, मैं तो किसे तै बोलती भी कोनी। ना बेटी, मैं न्यू कोनी कहूँ बोल्या ना कर, बोलणा चाहिए, सब तै मिलके चालणा चाहिए। फिर है ना, न्यू ना कहवाइयो, ओड़े सी खड़ी थी खुशी। माँ, तन्ने विश्वास है ना मेरे पे, मैं तेरा विश्वास क्यों तोड़ूंगी? ना ताई माँ, हम दोनों बाहण बन के कट्ठी जाया करां, कट्ठी आया करां, कट्ठी खाया पिया करां, इसी कोई बात कोनी। ठीक सै बेटी, यही उम्मीद है मन्ने थारे तै। और माँ, इन्ने बेरा के करा, कल एक छोरा गैल लड़ाई मचा ली। क्यों है? आडा आडा बोला था ताई, और के, मेरे पे तो सुणी ए कोनी गई, या तो न्यू कहती छोड़, छोड़, वो तो माँ, एक बात बता, उसने, वो अपना एरिया ना था, अगर अपना एरिया होता तो ताऊ चाचा ने अच्छा, अपना एरिया ना था तो बोलण दे, जमा भी कोनी बोलण दे। ले बता ताई, कोई तो वो सुन लेगा। काम है ना, आप कॉलेज में जान जब फिर परेशान करेगा, फिर माँ, फिर रोक लेगी। फिर बेटा मारूंगी मैं उनके उड़ पे, वो ही परेशान करेगा। उड़ पे मारे। तेरे गैल मैं हूँ, तन्ने डरण की कोई जरूरत ना है, ठीक सै? ठीक है बेटी खुशी, टीना ठीक कहवै है, न्यू डरेगी ना तो कितने एक दिन जीवेगी बावली। किसे तै बोलना कोनी मन्ने पसंद इतना, कोई भोंके तो भोंकण दे, इग्नोर करो ना उस चीज ने। बेटा गलत बात ने है ना कदे नहीं सहना चाहिए, ना गलत करो और ना गलत सहो फिर। मैं तो इसने हमेशा तै यही समझांदी आई ताई, फिर या समझदी कोनी, या न्यू कह चाल टीना रहण दे, बोले ना, क्यों ना बोलो अगर वो ना कहवा नहीं ना ताई। बेटी, तन्ने बेरा इसने किसा टेम देख्या। हाँ। अर या उसे हिसाब तै चाल है। समझदार है मेरी बेटी, न्यू तो मन्ने बेरा है। अर बेटा, यो फोन है ना काम खातर ल्याके दे राख्या है, इसमें काम की बात देख्या कर। तो माँ काम की देखूं, कई बार भजन देख लूं और कई बार ये कॉलेज का असाइनमेंट वगैरह है। अच्छा, तू भजन भी सुणन लग गई? और अच्छा। पर आज तो एक भी कोनी। तेरा आए पाछे तो ताई घणे कोई बात नहीं बेटा, आ जाएंगे टाइम पर। इबे टाइम कोनी तेरा भजन आला। ना, फिर भी जो नए नए ट्रेंडिंग में चल रहे हैं ना, मैं भी सुनूं बस। हाँ, ठीक है बेटा, दिमाग शांत रहे भजन आता। जब सही बात है। ना, थारी पढ़ाई बताओ, किसी चाल रही सै? सही चाल रही है ताई। कई दिन हो गए बेटा, मैं तो पूछण ए ना पाऊँ। छोड़ ना ताई तू इन बात पर ना, मन्ने न्यू बता, तू म्हारे घर क्यां तै कोनी आंदी, मेरी किसी बात का बुरा मान गई के? बेटी, मैं बाहर तो जाया कोनी करूँ, मेरा जी कोनी करे बाहर लिकड़न। खुशी की माँ तो म्हारे आया करती। ए, के बोलण लाग रही तू? मेरी माँ या है, आई बात समझ में? कोई बात नहीं बेटा। अरे माँ, तू भी घर ना रहा कर, आ जाया कर किते, खेत में भी जाया कर, तू घर नै ही पड़ी रहे 24 घंटे। बेटी, कोनी जी करे बाहर लिकड़न ने। ना, खेत में ना, कल मैं भी चलूंगी, तू भी चाली, बाहर ना चाला करांगे आपां ही। ठीक सै तो। और खेत में तै बथुआ भी ल्याणा भूल गए थे, बाबू तै मन्ने कही थी। हाँ, तेरा बाबू कहो था कि मेरी सब्जी बना लिया करो, मेरे भी ध्यान कोनी रहे। और मैं कहूँ थी तेरे बाबू ने, भैंस लिया ना, फिर रोज खेत में चली जाया करूंगी मैं तो। फिर थमने बाबू ने के कही? न्यू बोल्या, के करेगी, दुखी हो जाएगी एकली काम में। ना, मैं भी तो करवा दूंगी ना। बे, तू पढ़ाई छोड़ के काम का लाग जाइए फिर। ना, पढ़ाई ना छोड़ूं, पढ़ाई। बस, बस, हम तो लाग गई फिर ताई माँ बेटी। मन्ने भी संभाल लो, मैं थारे घर आ रही हूँ। ए बेटी, तन्ने क्यां तै कोनी संभालूं, खुशी तै भी अच्छी लागे तू भी मन्ने। अच्छा ताई, मेरी किसी बात का बुरा ना माना कर, मैं तो वही कह दिया करूँ, इसा ही दिमाग सै मेरा। ना बेटी, किमे बात कोनी, के बुरा मानूं थी? कंट्रोल में रखा कर ना, ना कहा करना। कोई बात नहीं, के बात होगी फिर? तू गुस्सा ना मान्या कर इसकी बात का, मैं ना मानूं। या चुटकाली बात करे हम। किमे कोनी, चुटकी आली बालक है या भी। बालक। या तो चिंगरी चिंगराई रहा है मेरे पे, किमे कह दूं उसे ना गलत ले लेगी। बेटी। गलत के, तू गलत बोले है। मेरी बात सुन, मेरे प्रति किमे बात हो ना तो इसने गुस्सा आवे सै, इसके बस की बात कोनी, मैं समझाऊं भी घणी इसने, फिर भी ना माने। के करूं, घणा प्यार करे है मेरे तै। बहुत घणा। तू मेरी माँ रही, प्यार भी ना करूं तेरे तै। ना करे, कद नाटूं हूँ मैं। बावली बेटी। बता। हाँ। और तो मन्ने गाजर पाक की कही थी। गाजर पाक बनवा रख्या। कोनी बनाया, कल रात में तूने बोली कि मैं ना बनाऊं, नाट गी थी मैं तो। तो थोड़ा ना बनाना था, हलवाई पे बनवाया सै, तेरे बाबू आके ठा के ले आओगा। अरे मैं तो दिया भी कोनी गाजर पाक। ये तो घरां तो आ जान दे, तेरे खातर बनवाया है, और कोई सै घर में इसा? तू है म्हारी तो बालक है। हाँ, तो मैं भी खाऊंगी, थम भी खाओगे। ताई, मन्ने ना भूलो, मैं भी हूँ। ये कोनी भूलूं, थारे दोनों खातर बनवाया है, बस। ताई, मन्ने भी दिए। एक कटोरी भी ना दो। न्यू कर तू। ताई देगी। थम दोनों कट्ठी खा लिया करो बैठ के, घणा कढ़वाया। ठीक ना माँ, मैं टीन का ताला मार दूंगी, ना दे कटोरी भी। ये बेटी, इसी भूखी बात कोन करया करे। ओहो, अड़ै तो गलनी शुरू होगी, ये ठीक करानी पड़ेगी। हाल सै मेरी ससुराली भाई। राम राम चाचा। राम राम राहुल। हाँ। सुणा बेटा। यो किसका कबाड़ खड़ा कर दिया? कबाड़ के, एक नंबर की गाड़ी सै, कबाड़ बोल रहा है। इसने कौन एक नंबर की कह देगा? अरे यो तो थोड़ा खारा पाणी है ना जी, तो हो गए। खारा पाणी, अपणा कड़ै खारा पाणी है? अरे अगले का था जिस पर ले आया उनका, उसते थोड़ा हजार पकड़ ली सै, इसका डेंटिंग पेंटिंग करवा दूंगा। काम करने। के आडा काम कर दिया, मैं आच्छी गाड़ी ले रखी, कदे तेरा काम आ जाएगी। ना, मन्ने तो इसे कबाड़े जरूरत ना है। मेरी बात सुन। हाँ। ये भाठे भिड़ाणे छोड़ दे। क्या के भाठे भिड़ा दिए? मैं वो दिन भी समझाऊंगा चाचा थामने। अरे क्या भाठे भिड़ा दिए, बताओ भी गा। ना, ये तो थारी अच्छी बात तो सै कोनी, हैं? तो बात बताओ एक। नू बता चाचा, उसका पवन का के कहा था तू? के कहा, तू ए कहा था नू ले भाई, सौतेली माँ अच्छी कोनी होंदी, वाह बात। मन्ने कही थी या बात? हैं? मन्ने कही थी, क्या बात है? तू के कहा था? मन्ने तो अपना बदला लेना था। अरे वो तो तने बताई थी, फिर सब आगे बताने की बात सै के? सब आगे बताने की बात सै। अच्छी बात ना है, म्हारे भाठे ना भिड़ाया कर तू ये। तन्ने किमे कहा था के? तन्ने किमे कहा था के? अगला ठीक सै, वो तो मन्ने समझा दिया। मैं कहा, चाचा, इसी किमे बात कोनी, मन्ने किमे कोनी कही। तू नाट जा, कह दे, मन्ने कोनी बेरा, कह दे, मेरी नाट के कोनी, मन्ने फिर बात तेरे तक कही भी थी या बात। हाँ, न्यू कह दे, मैं शर्म करूँ चाचा। रे तो तू नाट जा ना, उसने क्या कर कहा था? ना, ये अच्छी बात ना लागी मन्ने। अरे अच्छी है सै बेटा, तू न्यू कह दे, मन्ने गाम में भलाई ले लो, ये बुराई बुराई में किमे कोनी रहा। तो बुराई के ले ली, जो बात होगी, वा कहूंगा। अगले ते जाके कहे ये बात, पवन ते, अक भाई मेरे पर गलती होगी। मिलेगा जिद कह दूंगा, तू क्यों टेंशन ले रहा है? टेंशन क्यों ना लूं, जब मेरी माँ ने बेरा पाट गया, फिर रे। तो तू क्या खातर बताओ, नू के सपना आओगा उसने, अक भाई मैं बात बताई थी या कही थी। तो म्हारा तो घर ना आ गया, तो ठीक सै, वो तो मैं कुआड़ ठीक करवाऊं था। हाँ। हाँ। चल टाल दे यार, नू दे ठीक सै, जा कह दे। ये लफोसड़े लगाने ना दे मन्ने, ठीक? जो बात कही होगी ना, उसका मैं नू कहूंगा, चाचा, या बात मैंने कही थी, जो नहीं कही तो उसकी किस तरह भर लूं मैं? काम पे ध्यान रखा कर, नहीं ढाल की बातें ध्यान ना करया करे। अच्छा। हाँ। हैं? ये खामखाई की भड़कणी पाल राखी हमने। भड़क के क्या है खातर पाला, तू काम करते रहा, वो तो मेरा काम सै। तेरे, तन्ने वो करे सारे खुट्टे रोपे। अरे मन्ने तो तन्ने बताई तो थी बात, उससे बदला लेना था। फिर बदला लेना था तो अगला का स्यामी लड़े, ठीक, तन्ने बेरा पाटे। स्यामी लड़ी तो उसने बेरा पाट। लुगाई लड़या करे पीछे ते। हाँ, लुगाई लड़या करे। वो उन बरगे काम ना करे। रे लुगाई या तो कोनी पाड़ा पट, माणस ए पाड़ा पाड़े ये भी। बस रहण दे, पाड़ राखी है तन्ने, जाणा सा। स्यामी होके कह दे ना तो अगला सतर्क हो जा, उन्हें बेरा ही पाट जा, फिर तो मार खाए कोनी वो। हाँ, सतर्क रह गया है। हैं? मेरी चाची ने के कही थी जब तन्ने छोड़ के गई? कड़े छोड़ के गया, आपके गाम जा रही सै, वो मारण ला रहा। ओ छोरा, संभल के बात करया कर, उस दिन भी कह गया था तू, हैं? या बात पाछे मेरे ध्यान में आई। बात के करे सै बेरा ने बाड़ी ने। अटके बट ना मारता, साची बात कही है, उठे न छो। पुंजड़ की साची बात कही सै, साची तू कह सै। साची कहूँ, 2 साल हो गए चाची ने कही, लेके आया है। 2 दिन होए सै। 2 दिन, 2 दिन ना होए, एक महीना पहला मिला था मैं तेरे ते। अरे परसों की तो बात सै, एक महीना हो गया। छोड़ ना चाचा, इन बातां में किम्मे कोनी। काम तन्ने कोनी। हाँ, जब मैं तो मेरे काम लाग रहा था। हमने क्यों बदनाम करो, हम तो इज्जत करा थारी। हाँ, तो मैं के बदनाम कर दिया? के बदनाम कर दिया? उसकी उसका आगे, उसकी उसका आगे। किससे, किससे आगे कोनी, मेरी बात सुन। ना, मतलब मेरा आगे तो तन्ने पवन की लगा दी, अरे पवन का आगे मेरी लगा दी है। क्या की ला दी? जो बात थी वा कह दी मैं तो। हाँ, कह दी। इतनी ना कहा करे। तो और के कहे? हाँ। बात होगी, बात कही जाएगी। मेरी बात सुन ले चाचा। हाँ। देखिए, इब ती तो बरतूं था शर्म। जा आगे जा म्हारा जिक्रा कर दिया ना कित्ते भी, अच्छी बात नहीं रहेगी। मैं क्या ना जिक्रा करूं था थारा यार, मेरे ला जिक्रा खत्म कोनी होंदा। हाँ, तेरे ला जिक्रा ये फालतू फंडा मतना वो करया कर तू। हाँ, मैं तो मेरा काम ला रहा था, आके न तन्ने कर दिया। चाचा, घणा टाइम पड़ा है, ठीक है, या जिंदगी तेरी छोटी है कोनी, कै साल का, 45 साल का हो गया ज्यादा से ज्यादा। फिर क्या हो गया तो? चाची ने लिया? हाँ, ले आऊंगा, जा तू। यो मन्ने ज्ञान सिखाओगा, मेरा नू कोनी अपना काम कर ल्यूं, यो मन्ने बताओगा, बोल, काल का बालक। खुशी, ए खुशी, कड़े गई? सुणै है के? बेरा नी कड़े गई माँ बेटी। हाँ, क्या कहो थी? के करण लगी? किम्मे ना, कपड़े ही तह करूँ थी, और क्या करूँ थी? खुशी कित जा री है? उरे ही खुशी भी। उरे है खुशी? हाँ, के था? चलो ना, किम्मे कोनी था ना। तेरे ते एक बात कहना चाहूँ था। हाँ, बोलो। स्याणी कहण की हिम्मत तो कोनी पड़ती। फिर हिम्मत? हाँ, फिर कहे बिना काम भी कोनी चाल रहा। आपने हिम्मत की जरूरत पड़ेगी बात कहण खातर भी? कई भाई हिम्मत की जरूरत पड़े है। अर एक बात बताऊं, मैंने सुनी थी, अगर लुगाई गलती करया करे, माणस भी कर दे, मन्ने आज बेरा पट्या है। थम किसी बावली बावली बात करो, थमने के गलती कर दी? जो बात सै मन्ने साफ साफ बताओ। स्याणी, या तो सोचूं हूँ मैं, अक बात ने कड़े तो खत्म करूँ और कड़े तो शुरू करूँ, मेरे समझ में कोनी आ रही ना। थमने मेरे ते बात करण खातर सोचण की जरूरत कोनी, जो बात है ना खुल के बताओ आप मन्ने। खुल के तो कोनी बताण पा रहा मैं। मैं तो इसी के बात सै, गलती होगी मेरे पे किमी? गलती तेरे पे कोनी, गलती मेरे पे हुई है। अर मन्नै है ना, तेरे ऊपर शक करया है। शक करया है? हाँ। अक क्या खातर? खुशी नै दुखी राखै है। खुशी नै दुखी राखूं? हाँ। फिर के बात होगी स्याणा, थाम ए बाप सो उसके, मन में आ गया होगा फर्क थारे, समझूं मैं इस बात नै। फिर मन्नै गलती करी तो कोनी। या तो सोचूं, तन्नै गलती कोनी करी, मेरे दिमाग में क्यों आई या बात? स्याणी, मैं कितना गिर गया था एक स्वार्थ में, अक मेरी बेटी खुश रहनी चाहिए, बेटी खुश रहनी चाहिए, और के मन्नै देख्या ए कोनी। एक बात बताओ, थाम ए बाबू बेटी खुश कोनी मेरे तै? स्याणी, मैं तो न्यू कहूँ, अगर आगले जन्म में मन्नै बीरबानी मिले ना, तो तेरे बरगी मिले। ना स्याणा, आज थारी बात सुण के मन्नै नू लाग्या कि थाम बाबू बेटी मेरे तै खुश कोनी। मन्नै पहले ही कह दिया तेरे ती, अक मैं शर्मिंदा हूँ, मन्नै और शर्मिंदा क्यों करण रही है तू? मैं शर्मिंदा कोनी करूँ थामनै, थारा शक जायज सै, मानूं मैं इस बात नै कि सौतेली माँ हो नै तो मन में फर्क आए जाया करै सै। ना, यो मन्नै फर्क ना लेइए, मन्नै आज बेरा पट गया। अक तू सही है अर मैं गलत था, मेरे दिमाग का फतूर था। लोगां की शकां में मेरे दिमाग में विचार आया, अर ठीक है, भगवान का भला हो, अक मेरे ती इतनी सद्बुद्धि दी, अक मैं बखत रहंदे संभल गया, नहीं तो मन्नै घर पाटदे भी देखे इन बातां तै। स्याणा, लोगां का तो मन्नै बेरा कोनी, फेर है ना, मैं थामनै अर खुशी नै दुखी ना देखणा चाहूँ, बस याए चाहूँ मैं तो। अर जै थाम नहीं चाहंदे मैं आड़ै रहूँ, तो मेरा फायदा भी कोनी फेर इस घर में रहण का, जै थामनै मेरे पै विश्वास ए कोनी तो। आज तो तन्नै या बात कह दी है, अक इस घर में रहने का फायदा कोनी, आगे ना कहिए। मेरी बेटी है ना, तेरे बिना रह कोनी सकै। मन्नै देख्या है, वा घर में बड़ै है ना, पहले उसके मुंह तै के लिकड़या करदा, बाबू, बाबू, अर इब माँ, माँ। स्याणी, यो घर तेरा हाथ में है, पहले भी तेरा हाथ में था, आज भी। इस घर नै है ना, न्यूए बंध्या रहण दे बस, और किमे कोनी चाहिए मन्नै तेरे पै, ठीक है? अर मन्नै बेरा है, अक इस घर नै सुख शांति तै राख सकै तो तू ए राख सकै। इस घर की ताला ताली जो कुछ है, तू है, ठीक है ना? ठीक सै स्याणा, थमने जो मेरी इज्जत राखी ना, इस तरह मैं थारी इज्जत हमेशा ही राखूंगी। बहुत बढ़िया। हाँ भाई, राम राम। तम के देखण लाग रहे हो? सौतेला शब्द मैं न्यू कहूँ बहुत खतरनाक है, और इस वीडियो में हमने यो दिखाने की कोशिश करी है, अक सौतेले ना बणो, ना बणन दो। सौतेला शब्द नै बिल्कुल मिटा दो। और माँ सौतेली आवै है, आंदी रहेंगी, क्योंकि यो नया काम नहीं है, ना कोई पुराना है। क्योंकि जिस बालक की माँ मर जाए तो उसनै माँ चाहिए, जिस आदमी की औरत गुजर जाए उसनै औरत भी चाहिए। तो वे मजबूरी के रिश्ते हों और मजबूरी के रिश्ते नै निभाणा सीखो, अच्छी तरह तरीके से निभाओ और दिखा दो, सौतेले नहीं हम, अपने। हाँ। यो काचर का बीज सै ना, यो ना बणो भाई कोई भी। काचर का बीज, हाँ, म्हारा चंद्रपाल नै कोशिश करी है बणन की, मगर हम आगे सोचांगे, अक चंद्रपाल नै बणावां के नहीं बणा। हाँ, कमेंट करके जरूर न्यू बता दियो, अक चंद्रपाल का या म्हारे किसी भी कलाकार नै अगर कोई कमी छोड़ी है, तो कमेंट बॉक्स में आपका इंतजार है। एक चीज और, मान लो ये तो म्हारे करैक्टर है भाई, हाँ। लेकिन चाचा चंद्रपाल ऐसा नहीं है, बहुत अच्छे इंसान है। बहुत ही शांतिपूर्वक इंसान है, शांति रहने वाला, किसी को फालतू बात नहीं करनी किसी से, बहुत बढ़िया आदमी है चंद्रपाल। तो इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।